संगवारी हो, आज के मोर ये वाला वीडियो में मैं जो आप मन ला बतात रहे हूँ प्रश्नावली 6.1 के, ओमा हमन चौथा नंबर के प्रश्न में आए हन, ठीक है, जो कि बोलथे, निम्न में से प्रत्येक भिन्न को उनके अंश तथा हर में उनके महत्तम समापवर्तक से भाग देकर सरल रूप में लिखिए। ठीक है संगवारी हो, तो देखो, भिन्न, भिन्न मतलब का होथे, ये आप मन के अध्याय 7 में दे हे। ठीक है, ये अध्याय के बाद अगर ओला पढ़बो हमन ह, तो आप मन ला डिटेल से बताहूँ कि भिन्न का होथे। ठीक है, तो अभी आप मन ह इतना याद रखो कि भिन्न ओला बोलथे जेला हमन अंश अउ हर के रूप में लिखथन। ठीक है, अंश बोले संगवारी हो तो ये ऊपर वाला ला अंश बोलथे, ठीक है, अउ नीचे वाला संख्या ला हर बोलथे। ठीक है, अउ एकर बारे में आप मन ला अच्छा से मैं जानकारी देहूँ आने वाला अध्याय में। ठीक है, तो बोलत हे कि ये दोनों के अंश तथा हर में, ठीक है, उनके महत्तम समापवर्तक, मतलब ये दोनों के महत्तम समापवर्तक निकालना है। ठीक है, से भाग देकर सरल रूप में लिखिए। पहली हमन एकर महत्तम समापवर्तक निकालबो ये दोनों संख्या से, ओकर बाद वो जो निकलही महत्तम समापवर्तक, ओला ये दोनों संख्या से भाग देबो और जेन भी आही तेन ओकर सरल रूप में रही। ठीक है, तो चलो संगवारी हो, शुरू करथन हमन हा। ठीक, तो महत्तम समापवर्तक निकाले के दू तीन ठो तरीका है, दू तीन ठो विधि है, दू तीन ठो नियम है। ठीक है, तो आप मन ला जो अच्छा लगथे ओकर से निकाल सकत हव। मोर पुराना वाला वीडियो में बताए हूँ कि है ना, ओकर विधि मन ला। तो हमन निकालत हन संगवारी हो अभी अभाज्य गुणनखंड विधि से निकालत हन महत्तम समापवर्तक ला। ठीक है, तो पहली मैं निकालत हूँ कतका, 2211 के। ठीक है, तो देखव का करथन हमन हा, सबले पहली छोटे संख्या से भाग देते हुए आथन, है ना, बड़े संख्या की ओर। ठीक है, ये होथे अभाज्य गुणनखंड विधि। ठीक है, तो देखव 1 के भाग तो चल देथे सब म, 1 से नहीं दवन। 2 के भाग काबर नहीं दे सकन, काबर आखिरी संख्या विषम है 1। ठीक है, अब संगवारी हो 3 से देखथन। ठीक है, तो 3 सत्ते हो जाही 21, 1 बचही, ओकर बाद ओला बना दिही 11। ठीक है, तो 3 तिया 9। ठीक है, तो एला 3 से हमन हा भागित करके देखथन। ठीक है, तो देखो 3 सत्ते कतका होही, 21। ठीक है, अब 1 बचिस, 1 बचिस तो हो गए का 11। ठीक है, तो 3 तिया कतका होथे, 9। ठीक, अब 2 बच गए तो का बच गए, 21, तो 3 सत्ते 21। ठीक है, अब देखव आप मन हा कि संगवारी हो, अब ये देखव आप मन हा, ठीक है, कि 3 से भागित हो गए, अउ एम 3 के भाग जा सकत का, तो देखव 3 दूनी हो जी 6, 1 बाँची त होही ये 13। ठीक है, ओकर बाद 3 चौक 12 करबो, फिर 1 बाँची त ओकर दी 17, लेकिन 3 के पहाड़ा में 17 नहीं आवे, 3 के कहानी खत्म। 4 से भाग एकर सेती नहीं दे सकन संगवारी हो, आखिरी संख्या विषम है। ठीक है, 5 से भाग जावे नहीं, काबर 5 बर या तो आखिरी संख्या 0 होना चाहिए या तो 5 होना चाहिए। 6 से भाग हमन दे नहीं सकन, आखिरी संख्या विषम है। 7 से यदि ट्राई करबो तो 7 एकम 7 होही, ओकर बाद 37 7 के पहाड़ा में आबे नहीं करे, काबर 7 पंचे 35 होथे। 8 के नहीं दे सकन, काबर आखिरी संख्या विषम हरे। 9 के देबो तो देखथन, 9 अट्ठे 72 होइच, 1 बचिच, वो बन गे 17, लेकिन 9 के पहाड़ा में 17 नहीं आवे। 10 के दे नहीं सकन, काबर 10 एक सम संख्या है, वैसे भी आखिरी संख्या 0 चाहिए 10 बर। ठीक है संगवारी हो, 11 से एला भाग करके देखथन। ठीक है, तो देखो 11 के पहाड़ा इसे पढ़ना है, 73 ले ज्यादा मत होवय। ठीक है, तो मैं पढ़त हूँ 11 छक्के 66। ठीक है, अब 73 में यदि 66 घटाहूँ, ठीक है, त मोर मेर कतका बचही? ठीक है, ये बन गए 13। ठीक है, तो 13 में 6 गिही तो 7 बच गए, और ये मेर 1 जुड़ही तो ये हो गए 0। ठीक है, तो 7 बची, जो 7 एती बर गिस तो ओला बना दिस 77, तो 11 सत्ते हो गए 77। ठीक है, अब संगवारी हो, आप मन देखव, है ना, कि 67 ह सिर्फ 1 से विभाजित होथे, है ना, अउ अपन आप से विभाजित होथे। ठीक है, काबर खुद देख लो। ठीक है, 1 से जाही, 2 से नहीं दे सकन। ठीक है, ठीक है, 2 से नहीं दे सकन, 3 से देबो तो 3 दूनी 6 होही, लेकिन 7 नहीं आवे। 4 से नहीं दे सकन, काबर ये विषम है। 5 से भी नहीं दे सकन, काबर हम 0 5 चाहिए आखिरी संख्या। 6 से नहीं दे सकन, काबर ये विषम है। 7 से नहीं दे सकन, काबर नहीं दे सकन, 7 अट्ठे 56 अउ 7 निया 63 होथे, 67 नहीं होय, है ना, 7 निया 63 अउ 7 दाम 70 हो जाही। त हमन ह सीधा एमा 67 के भाग दे देबो, ठीक है, 67 एकम 67। ठीक है संगवारी हो, ये तो निकल गे। ठीक है, तो हमन ला ये जो रहिस हे, एकर हमन ला का मिले हे? अभाज्य गुणनखंड 3 गुणा 11 गुणा 67। ठीक है, अतका कन मिले संगवारी हो। अब हमन ला एकर निकालना है का जी, अभाज्य गुणनखंड। ठीक है, तो देखव कि आखिरी संख्या का हवय, 5 हवय। ठीक है, तो बेहतर है 5 से भाग देना, लेकिन नियम के हिसाब से हमन ह छोटे संख्या से देवत आथन, तो ट्राई करथन। 2 से नहीं दे सकन, काबर आखिरी संख्या विषम है। ठीक है, 3 से देबो तो देखो, 3 दहन 30 हो जही, लेकिन 3 के पहाड़ा म तहाँ 25 नहीं आवे। ठीक है, तो 4 से नहीं देखन, काबर ओह विषम हवय, 5 से देबो। ठीक है, तो 5 छक्के 30। ठीक है, अब 5 शून्यम 0, 5 पंचे 25। ठीक है, ये 5 शून्यम 0 काबर पढ़े हव, ये आप मन के दिमाग में आ गई, मैं आप मन ला भाग भी करके देखात हव। ठीक है संगवारी हो, एला मिटालत हव, आप मन ला डिटेल में ओकर मैं भाग करके देखात हव कि ओतका कन कैसे आवत है। ठीक है, देखव ए मेर का है। ठीक है, 5 के पहाड़ा इसे पढ़व कि मैं 30 ले ज्यादा मत होय। ठीक है, 5 छक्के 30। ठीक है, कट गए। अब संगवारी हो, ये 2 ला उतार, हाँ, तो देखव 5 के पहाड़ा इसे पढ़ना है, ये 2 से ज्यादा मत होय, तो 5 के पहाड़ा में 0 बार पढ़े हो तो मोर 0 मिली, ओकर बाद घटाए तो 2 मिल गए। ठीक है, अब ये 5 ला उतारे हो, ठीक, तो 5 के पहाड़ा इसे पढ़ो, 25 ले ज्यादा मत होय, तो 5 पंचे हो गए 25। ठीक है, तो एकर सेती संगवारी हो ऐसे वो भागित होइस हे। ठीक है, अब ओती बर आथन हमन ह, अभी भी आखिरी संख्या 5 है, मतलब 5 से ओमा भाग जाही। ठीक है, तो देखव, 12 पंचे 60, 12 एकम, 12 पंचे 60, है ना, और 5 एकम 5। ठीक है, इहू आप मन के समझ में आइस कि नहीं, नहीं जाना मैं ह, लेकिन आप मन ला अउ डिटेल में करके देखात हूँ। देखो, 5 के पहाड़ा इसे पढ़ना है कि ये 6 ले ज्यादा मत होय। ठीक है, तो 5 एकम 5। ठीक है संगवारी हो, जब घटाबो तो 1 बचही, ये 0 ल उतारहा। 5 के पहाड़ा इसे पढ़ो कि 10 ले ज्यादा मत होय, तो 5 दूनी होही 10। ठीक है, अब यह कट गए, अब ये वाला 5 ले उतारहा, 5 के पहाड़ा इसे पढ़ा, 5 ले ज्यादा मत होय, तो 5 एकम 5। ठीक है, तो संगवारी हो, ये तरीका से वो 121 ह मिले है। ठीक है, डिटेल में आप मन ला बताना बहुत जरूरी है, काबर समझ में नहीं आही तो कोई मतलब के नहीं है संगवारी हो मोर वीडियो बनाए के। ठीक है, तो देखव अब का आगे है 121। ठीक है, आखिरी संख्या विषम है, 6 से भाग नहीं दे सकव, काबर सम संख्या ले विषम संख्या में भाग नहीं जावे। ठीक है, 7 से यदि भाग देहूँ तो देखव संगवारी हो, 7 एकम 7 करहूँ, 5 बचही, ओकर बाद वो 51 हो जी, 7 के पहाड़ा में 51 नहीं आवे, काबर सती सती 49 होथे। ठीक है, 8 से भाग दे नहीं सकन, काबर 8 हो गए सम और वो हो गए विषम। ठीक है, 9 से ट्राई करथन तो 9 एकम यदि 9, ओकर बाद संगवारी हो 3 बची तो वो बन गए 31, और 9 के पहाड़ा में 31 नहीं आवे, काबर 9 तिया 27 होथे। ठीक है, अब देखो 10 से दे नहीं सकन, 10 तो 0 है, तो संगवारी हो 11 से भाग दे के देखथन। ठीक है, तो 11 के पहाड़ा इसे पढ़ना है, 12 ले ज्यादा मत होय, तो 11 एकम 11। ठीक है, अब देखो वो मेर बच गए 1, 12 में यदि 1 घटाए तो ओती बचिस 1, अब वो बन गए 11, तो 11 एकम 11। ठीक है, अब 11 के पहाड़ा फिर इसे पढ़, 11 ले ज्यादा मत होय, तो 11 एकम 11। ठीक है, तो संगवारी हो आप मन देखव, ठीक है, कि एकर जो मोला मिले है, ये जो संख्या हवय जो दे है ओकर मिले है हमन ला अभाज्य गुणनखंड। ठीक है, ये चीज मिले है। ठीक है, अब हमन निकालबो महत्तम समापवर्तक। ठीक है, तो महत्तम समापवर्तक के आप मन ला मतलब बताए हो, जेन दिन पढ़ाए हो। ठीक है, नहीं जानत हो तो अउ जाके देख लो पुराना वीडियो में। ठीक है, तो देखव महत्तम समापवर्तक के मतलब होथे सबसे बड़ा उभयनिष्ठ गुणनखंड। ठीक है, तो ए मन हरे दोनों के गुणनखंड। ठीक है, तो देखव सबले बड़े कौन है? ठीक है, सबले बड़े 67 है, लेकिन नीचे में भी तो 67 चाहिए। ठीक है, दोनों में होना चाहिए। तो देखव एक ठो 11 एमा है, एक ठो 11 एमा है। ठीक है, अब देखा ओमा 3 है तो एमा 3 नहीं है, एमा 5 है तो ओमा 5 नहीं है। ठीक है, तो ए दोनों के संगवारी हो महत्तम समापवर्तक कतका निकलिस? 11। ठीक है, अतका आप मन ला समझ आ गिस होही कि ये जो 11 निकले है ये हमकर महत्तम समापवर्तक है। ठीक है, अब आप मन ला का करना है कि बोले महत्तम समापवर्तक से भाग देकर सरल रूप में लिखे। ठीक है, अब संगवारी हो जो महत्तम समापवर्तक निकले हे, एकर मैं ह दूसरा तरीका से भी आप मन ला बता सकत हूँ कि 11 कैसे निकलथे, ठीक है। आप मन ह भाग विधि से भी एला उपयोग कर सकत हो, ठीक है। देखो, एक आय पहला संख्या, दूसरा संख्या, ठीक है। अब देखो, यदि 2 के भाग दे नहीं सकन दोनों संख्या विषम हे, 3 के भाग दे नहीं सकन, काबर नहीं दे सकन? काबर देखो, 3 दाम 30 होही, लेकिन 25 नहीं आवे 3 के पहाड़ा में, ठीक है। 5 से नहीं दे सकन, हमन ला विषम संख्या से देना है, काबर? 5 से काबर नहीं दे सकन? काबर ए मेर 5 नहीं है, ठीक है, ए मेर 5 रहितिस तब भाग जातिस। 6 से नहीं दे सकन, 7 से भी नहीं दे सकन, ठीक है। तो एला मैं 11 से आप मन ला भागित करके दिखा दूँ, ठीक है। 11 दूनी 22, ठीक है, और 11 शून्यम 0 और 11 एकम 11, ठीक। अब देखो, 11 के पहाड़ा इसे पढ़ो, ये 30 ले ज़्यादा मत होय, ठीक है। तो 11 दूनी हो गए 22, 8 बचिस, वो बन गए 82, ठीक है। तो अब 11 सत्ते 77, 5 बचिस, वो बन गए 55, तो 11 पंचे 55, ठीक है। संगवारी हो, अब देखो, 201 ह ककरो पहाड़ा में नहीं आवे, ठीक है। 100 के पहाड़ा भी पढ़बो, ठीक है, तो 100 एकम 100 होही, ठीक है संगवारी हो। 100 के पहाड़ा भी पढ़बो तो ओमा 100 दूनी 200 होही और 101 के पहाड़ा पढ़बो तो 202 हो जाही, जेकर सेती 201 ककरो पहाड़ा में नहीं आवे, ठीक है। अब तो ये मिल गई हमन ला, ठीक है, 11 मिलिस, इकर का मिलिस? महत्तम समापवर्तक। काबर भाग विधि में ऐसे कोई संख्या खोजना रहिथे हमन ला, जेन दोनों ला विभाजित कर दे, ठीक है। अब का होही, 201 तो ऐसे संख्या है जेन खुद से बस विभाजित होथे, तो हमन ला छोड़ देना है। तो ये मिल गया एकर महत्तम समापवर्तक दूसरा तरीका से, ठीक है। अब संगवारी हो, का बोले हे हमन ला कि एमा एकर मतलब महत्तम समापवर्तक से भाग देके सरल रूप में लिखिए, तो महत्तम समापवर्तक मिले हे 11, ठीक है। तो 11 में चलो हमन ह भाग देके, 11 से भाग देबो कौन ला? एला, ठीक है। 11 के पहाड़ा इसे पढ़, 22 से ज़्यादा मत होय, तो 11 दूनी हो गए संगवारी हो 22, ठीक है। घटाबो तो मिलही 0, ठीक है। 1 ला उतारे हो तो 11 के पहाड़ा इसे पढ़ो, 1 ले ज़्यादा मत होय, तो 11 शून्य 0, ठीक है। घटिस 1, बचिस 1 ला एती लाएन, ठीक है। 11 के पहाड़ा इसे पढ़, 11 ले ज़्यादा मत होय, तो 11 एकम 11, ठीक है। तो 201 मिलिस, ठीक है संगवारी हो, एला आप मन ला लिखना है मेरा, ठीक है। अब का करबो, 11 से हमन हा दूसरा वाले संख्या ला भाग देबो, कौन ला? 3025 ला, ठीक है। तो देखो, 11 के पहाड़ा इसे पढ़, 30 ले ज़्यादा मत होय, तो 11 दूनी 22, ठीक है। जब एला मैं घटाहूँ तो मोला मिलही 8, ठीक है, घटा के देख लो आप मन, ठीक। अब देखो, ये 2 ला उतारबो तो ये बन गए 82, ठीक है। अब 11 के पहाड़ा इसे पढ़ना है, 82 ले ज़्यादा मत होवय, तो 11 सत्ते 77, ठीक है संगवारी हो, घटाहूँ तो मोला मिलही 5, ठीक है। अब ये 5 ला उतार, हाँ, 11 के पहाड़ा इसे पढ़ना है, 5 से ज़्यादा मत होय, तो 11 पंचे संगवारी हो होही 55, ठीक है। तो ये कट गए, ठीक है। तो दूसरा मिलिस मोला का जी, 275, ठीक है। तो संगवारी हो, मैं आप मन ला बतात हूँ कि ये जो संख्या है, ठीक है, एकर सरल रूप, ठीक है, ये जो मिले हमन ला 201 बटे 275, यही होही। तो संगवारी हो, आखिरी में अपन लिख सकत हो कि अतः 2211 बटे 3025 का सरल, एला आप मन, हाँ, सरल, ठीक, सरल रूप आय संगवारी हो, 201 बटे 275 होगा। ठीक है संगवारी हो, ये हो गया आप मन के कंप्लीट उत्तर, दोनों तरीका से बताए हो। ठीक है, तो संगवारी हो, अगर आप मन ला मोर जो वीडियो बनाए हो समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।